शिबू सोरेने सबका के किना देलन, टाका के चाउर देलन। और ओकर छुआई किना करे से हमरे एकर माय बेटी कर सम्मान देखला। वर्तमान विधायक ई जिनिस गिला चिक सजग है तो आज कहूँ न कहूँ विपक्षी दल कर लोग है के वो व्यक्ति यदि चाहे तलक तो आज लेखे हमरे कर बीच माने खतियान आधारित स्थान नीति, नियोजन नीति यहाँ लागू होते। हेमंत सोरेन जिंदाबाद, हेमंत सोरेन जिंदाबाद। तो जाकर खोज खोजाड़ होना चाहिए, वो व्यक्तिटा स्वतंत्र तरीका माने घुरे सा আর যে हमरे कर गरीबे काम करे ओके जेल जाय हेकला। हमरे कर बड़े भाई हेमंत सोरेन जे हिया कर मुख्यमंत्री वही कह दिले कि हमरे कर गरीब व्यक्ति कर टोटल बिजली बिल माफ हेते और माफ कर दिले। जब तक अमित जिंदा है, झारखंड मुक्ति मोर्चा ही रहता और हेमंत सोरेन के मजबूती देते। कोनो अमित नहीं जीतता, यहाँ कोनो झारखंड मुक्ति मोर्चा जीत नहीं हेते, यहाँ कोनो तीर धनुष को जीत नहीं हेते। ये जीत टा तो हर हेतन सिल्ली वासी को जीत हेते, एक सम्मानित जनता को जीत हेते। आज हमरे को पदयात्रा कार्यक्रम माने उपस्थित हमरे को एक माई बहन, जुआ साथी, बड़े बुजुर्ग, काका जेठा, छोटे भाई, छोटे बहन, हमरे संग मोर धर्म पत्नी सीमा देवी और जिला परिषद कर सदस्य सिल्लीकर लक्ष्मी देवी हमरे कर संग चली को नावल पूरा पदयात्रा माने शामिल रहिया। बहरागोड़ा क्षेत्र लेख हमरे कर भाई कुणाल सारंगी और जोतेक सम्मानित सज्जन मोर संगे उपस्थित आइया, सबके मोर बटले खतियानी जोहार, नमस्कार, प्रणाम। आज तोरे मोटामोटी 11-12 किलोमीटर कर दूरी के तय कर लाहक। एकमात्र उद्देश्य कर साथ माने कि आने वाला दिन हमरे कर जेटा हेते ओटा जीत कर हेते। आने वाला दिन हमरे कर हेमंत सोरेन मुख्यमंत्री बनता। आने वाला दिन हमरे कर बीच माने झारखंड में झारखंड मुक्ति मोर्चा कर सरकार बनते। एटा आज हमरे जद्दोजहद कर लगला यो, संघर्ष कर लगला यो, मेहनत कर लगला यो, लोग के बुझाइयोतला। काहे काहे कि आने वाला दिन जेटा हेते आजू कर दिन लेक बेहतर हेते। एटाई सोची कि हमरे प्रयास कर लगला यो। आज कर किना है, आज कर जे हेमंत सरकार जेटा हमरे कर ऊपर एक विश्वास देखाला है, हमरे जाकर ऊपर विश्वास करियतला, भरोसा करियतला। काहे? क्योंकि हेमंत सोरेन हमरे कर माई बहन के सम्मान देकर काम करला है। ये सम्मानटा आज लेक 24 साल पहले कोनो व्यक्ति, कोनो मुख्यमंत्री, कोनो सरकार नहीं देले। मैया सम्मान योजना एटाई हमरे सबले बड़े योजना जेटा माने हमरे कर माई कर, हमरे कर बहन कर खाता माने प्रत्येक महीना 1000 टाका ओकर खाता माने आवेला। एसन सम्मान काहे देवल गेले? काहे कि हमरे कर माई बहन निजे कर गोड़ माने ठाड़ है पड़ता, निजे कर टिकली, बिंदिया, काजल, निजे कर साड़ी इला किने पड़ता, माने निजे कर जेटा ओकर खर्चा है के उटा करे पड़ता। निजे खर्चा कर जन्य कोनो ओकर पुरुष के, ओकर छुआ के, ओकर भाई पासे ओके मांगे की जरूरत नहीं पड़ते। और हेमंत एटाও घोषणा करला है যদি सब কিছু ঠিকঠাক রহলে तो डिसेम्बर 15 तारीख ले 1000 টাকা যেটা পাইয়া ও পয়সাটা 2500 টাকা হয়ে যেত। हमरे कर क्षेत्र माने, हमरे कर राज्य माने যেটা लाल कार्डधारी একক একটি लाल कार्डधारी कर একটা व्यक्ति कर 5 केजी चाउर पावा गला। लेकिन आने वाला दिन 5 केजी टाके बढ़ाई कर 7 केजी करल जाते। এটা हमरे कर हेमंत कर घोषणा है कि हमरे गरीब मानुष हमरे बिजली बाती जोड़ियो, लेकिन टाका पैसा कर अभाव माने बिजली बिल हमरे नहीं दे पारित रहियो। बहुत दिन ले हमरे कर तो ऐसा सब लोग हाथ की जमेले कनेक्शन ले ला 5 साल 10 साल हो गए और वो व्यक्ति टाए बिजली बिल जमा नहीं कर रहे। जेटा चक्कर माने विभाग कर कर्मचारी। विभाग कर पदाधिकारी ओकर उनरे धमकी हेत रहे कि तोर कनेक्शन काटी देबियो। लेकिन हमरे कर ये जिनिस गिला सुने के, देखे के, हमरे कर बड़े भाई हेमंत सोरेन, जे हिया कर मुख्यमंत्री, वही कह दिले कि हमरे कर गरीब व्यक्ति कर टोटल बिजली बिल माफ हेते और माफ कर दिले। हमरे चाष करैया लोग, चाषा लोग और चाषा किना करत, प्रत्येक साल खेती बेच के कैसे होका उठक चलते कृषि लोन लेतला और कृषि लोन लेल बादे बहुत ऐसा समस्या है गला हमरे कर किसान साथी सब कर, जेटा चलते হয় लोन कर चुकता करे नहीं पारे। लोन चुकता नहीं है गला तो ওটা মানে रोज को रोज বদলে ঋণ मांगेया, बैंक कर्मी पहुंचतला, कबो ओकर थाना को स्टाफ होतला कि वारंट निकला है। तो ओसन जिनिस किला के देखी के, विचार करी के हमरे को हेमंत सोरेन कह दिलेन कि जितना कृषि लोन आए हमरे को सिल्ली विधानसभा ही नहीं, हमरे को पूरा झारखंड भर से टोटल कृषि ऋण के माफ करल जाते और माफ कर दिले। कतना बड़े हमरे कोर बेटी खातिर, हमरे कोर बहन खातिर একটা योजना হলে, योजना কিনা है পড়েয়া ছোয়াকর জন্য সাবিত্রী বাই ফুলে योजना। এটা কর অন্তর্গত কিনা হেত রহে, এটা অন্তর্গত हमरे को जे बहनटी 8 क्लासे पढ़े जाए, ओके 2500, 9 क्लासे पढ़े, ओके फिर 2500। তারপর বাদে ওই যখন প্রমোশন পাবে, 10 ক্লাস যখন যায় 5000 টাকা, 11 ক্লাসে 5000 টাকা, 12 ক্লাসে 5000 টাকা, কুল মিলাইকে 20,000 টাকা ওই পাবে সেই। তারপর বাদে जैसे ओकर 18 साल में रह गला, ওহে ছোয়াটি फिर 20,000 डायरेक्ट पावे, যেটা ओकर खाताय जाइला। तो 40,000 টাকা हमरे कोर बहिने पावे सही पढ़ाई कर জন্য। আর ফের যখন 18 साल হয়ে গেলা, তারপর বাদে ওই লাভ পাওতে কিনা কর मैया सम्मान योजना कर, जब तक ओकर उम्र 50 साल नहीं हो जाते। और 50 साल कर बादे किना पावते वृद्धा पेंशन योजना कर लाभ। और कब तक पावते? जब तक हमरे कर बहन जिंदा रहते, तब तक कोई पावते मैया सम्मान योजना कर वृद्धा पेंशन के लाभ। तो कहा पहले किना रहे? पहले रहे वृद्धा पेंशन 60 साल कर परे पाइत रह और लिमिटेड पाइत रहे, सबे लोग नहीं पाइत रह। आज के समय किना हले सर्वजन पेंशन योजना। এটা কর আধার মানে हमरे कर যতেক लोगे वृद्धा पेंशन फॉर्म भरता, सबे लोग वृद्धा पेंशन लाभ पाता। तो कोहा ऐसन योजना पूरा हमरे कर भारत वर्ष नेखे आए कहो सुनो लैया, काहो नेखे केसन कोनो योजना যেটা কর লাভ আইজ हमरे कर हेमंत सोरेन देवाई कर काम कर लगला है। अरे ए प्रसिद्धि, ए ख्याति, ए एकर बेस विचार देखी के जेगिला विपक्षी दल के लोग एकर उ लोग कर माथा खराब हो लगला है। और এটা चलते हमरे के हेमंत दा कर किना कर लेते, ओके जेल पठाई काम कर लेते कि तो एबर जेल जाए। आरोप किना रहे? कोनो आरोप नहीं रहे। कुछ संपत्ति जमा तो ओकर खनन पट्टा कर मामला रहे, तो जायगा जमीन किना किनी के मामला रहे। अरे मैं कहो कि तो जाके टच कर सीखला हेमंत सोरेन के, एकर ले लाख गुना टाका, लाख गुना टाका पैसा संपत्ति अकुत संपत्ति। हमरे को विधानसभा मानो একটা লোক है, ওকে কবো ন ইডি সিবিআই টচ করে গেলা, ন কবো ইডি টচ করে গেলা। तो जाकर खोज खोजाड़ होना चाहिए, वो व्यक्तिটা स्वतंत्र तरीका माने घुरे আর যে हमरे कर गरीबे काम करे, ओके जेल जाय हेकला। तो ऐसा काहे हेकला? काहे कि गठबंधन मजबूत गठबंधन आहे केंद्र माने अखर बीजेपी राज्य कर गठबंधन। तो मैं এটাই কব हम कि हमरे कोर आइज कोर जरूरत है के चुनाव जीतना और हेमंत सोरेन के मुख्यमंत्री बनाना। हेमंत सोरेन मुख्यमंत्री रहता तो हमरे कोर कोनो योजना गिला फांसते कि नहीं, हर एक योजना हमरे कोर धरातल माने हमरे कोर घर घर तक को पहुंचते। अरे যদি हमरे हारबियो और যদি मुख्यमंत्री नहीं बोलला, যদি ऐसा कहूं हेले, तो फिर सारा कोर सारा योजना गिला ये विपक्षी दल और जेगिला लोग पर ये लोग गिला खत्म करे काम करता। एते है हमरे को राय पूरा झारखंड के कुकटा মানুষের जरूरत। कि हमरे को झारखंड माने झारखंड मुक्ति मोर्चा के सरकार बनना चाहिए। हमरे को झारखंड माने मुख्यमंत्री हेमंत सोरेन के बनना चाहिए। এটা আজকাল जरूरत है के तो এটা करते हैं, हमरे के कमर कसना है। এটা हमरे के अगुवादार बनना है। 61 बेटी छुआ, माई बहन, हमरे को युवा साथी, बड़े बुजुर्ग सब माने এটা তাকত হন। একুকটা লোক হাজার লোকর बराबर है। तो खाली चिंता करो एक बार कि आने वाला दिन हमरे को हेमंत सोरेन मुख्यमंत्री बनना चाहिए। खाली चिंता करबे हन हेले हमरे को हेमंत दा मुख्यमंत्री बनता और हिया कोनो अमित नहीं जीतता, हिया कोनो झारखंड मुक्ति मोर्चा जीत नहीं हेते, हिया कोनो तीर धनुष को जीत नहीं हेते। ये जीतटा तोहर हेतन सिल्ली वासी को जीत हेते, एकुकटा सम्मानित जनता को जीत हेते। तो तोहरे के आगुआदार बनना हकोन। কিছু লোকে কহত পাগলা কায়দা লোকে কি অমিত কিনা করে पार्टी छाड़ी के फिर पार्टी संभाला। मैं कही दियन कि हमरे चिंता रहे कि हमरे को यहाँ कर बेटा बेटी को हाथ माने कैसे रोजगार रहते। हमरे चिंता रहे कैसे हमरे कर पहचान, हमरे कैसे पाबे खेतियान को आधार माने। इटक लेकिन हमरे पार्टी छोड़ रही हो। 3 साल पहले हमरे पार्टी छोड़ रही हो, नीतिगत मामला रहे। लेकिन हेमंत दाई किना करलक? हेमंत दाও हमरे कर संघर्षটা দেখি के ওই খেতিয়ান কর আধার মানে স্থান নীতি, খেতিয়ান কর আধারে নিয়োজন নীতি, এটাকে বিধানসভা মানে अनेकर काम करला। प्रस्ताव के मंजूरी देवा कराले, তাকর বাদে विधानसभा माने এটাকে पास करल बादे, विधेयक बनाए के पास करल बादे राजभवन तक पठाई काम करलक, राज्यपाल के देहे के काम करलक। लेकिन राज्यपाल तो का करे के? राज्यपाल केंद्र को द्वारा संचालित है तो राज्यपाले এটাকে খারিজ করে দিলে, রদ করে দিলে, রিজেক্ট করে দিলে। যেটা চলতে हमरे कर बीच माने आज खतियान एक आधार माने स्थान नीति और नियोजन नीति लागू नहीं है। तो এটা हेमंत सोरेन कर किना दोष है? এগুলা सोची के हमरे करो आमंत्रण हेले कि भाई, तो যখন লড়ে লাগলা है झारखंड खातिर, झारखंडी खातिर, हमराও तो लड़ियोला, फिर भिन्न भिन्न रास्ता काहे? এটা দেখে गए फिर हमरे झारखंड मुक्ति मोर्चा ले हमरे के टिकट देवल गेले। हमरे पर खेतियानी झारखंडी पार्टी रहे, रजिस्टर्ड पार्टी रहे, এটাকে हमरे विलय कर दिलियो। हमरे করার কোন पार्टी নাই। और मैं तोरे के कह दियन कि जब तक अमित जिंदा है, झारखंड मुक्ति मोर्चा ही रहता और हेमंत सोरेन के मजबूती देते। आने वाला दिन जोते कि लोग हाथ उल्टा पलटा कहिया, लोग हाथ झुपड़ू झापड़ा गिला उगला के हमरे कहियतला कि जुबान माने लगाम देही और नहीं हेले झुपड़ू के झापड़ा वो करबे तो हमरे कर इया कर लोगे। ठीक है? और जे ऐसन व्यक्ति जे हमरे कर इया कर खेतियान आधारित स्थान नीति, नियोजन नीतिটাকে लागू करे माने हमरे को दखल देला है। हमरे कर इया कर যদি বর্তমান विधायक এই জিনিস গেলা ইচিক সজগ হইতলাক तो आज कहूं न कहूं विपक्षी दल कर लोग है के वो व्यक्ति যদি चाहतलक तो आज लेके हमरे कर बीच माने खतियान आधारित स्थान नीति, नियोजन नीति यहाँ लागू होते। लेकिन ये लोग गेला को चाहला नहीं। ये लोग गेला हमरे कर यहाँ कर चिंता नहीं करला, हमरे कर बेटा बेटी चिंता नहीं करला। तो भाई, मैं तोरे के एटाई कहबहन, आज हमरे कर जरूरत है कि हमरे कर झारखंड माने झारखंड मुक्ति मोर्चा के सरकार बनना चाहिए। खतियान को आधार माने যেটা हमरे बात करी होतला, घोषणा पत्र माने सबले पहला बिंदु है कि हेमंत सोरेन कर कि सरकार बनेगी तो हमारा सबसे पहला यदि प्रयास होगा तो खतियान के आधार पर स्थान नीति, नियोजन नीति बनाना हमारा प्राथमिकता होगा। हमरे कर क्षेत्र माने बहुत सारा विकास এখন हमरे कर नहीं हला है। हमरे कर सूची बनाई को तो रखा, जाकर जाकर गांव माने जे समस्या हन सूची बनाओ शुरू कर दे। किना किना तोहर जरूरत को चीज है, एक सार्वजनिक चीज है। कौन जायगा हमरे को पीसीसी बनना चाहिए, कौन जायगा नाला बनना चाहिए, कौन जायगा हमारे चेक डैम बनना चाहिए, कौन जायगा बोड़े डैम बनना चाहिए, लिखी लेहा। हमरे को यहाँ একটা राडू जलाशय परियोजना है, যেটা बहुत बड़े परियोजना है। মই তোরে के आश्वस्त करियन ना, মই তোরে के कहियन ना कि सूचीबद्ध करी के रखा और जीत कर साथ माने एक योजना के तोरे काम करा काम करबे। ठीक आहे। तो सब लोग जानिया, शिबू सोरेने सबका के किना देलन? टाका के चाउर देलन। और ओकर छुआई किना करे से हमरे कर माई बेटी कर सम्मान देखला। तो मैं तोहरे के हटाई कहबहन कि हमरे कर कल्याणकारी सरकार हेमंत सोरेन, ओके हमरे पुनः गद्दी माने उठाना है और हमरे कर जीत सुनिश्चित करना है। कोने जीतता कहा? तोरे जितबे ना? तोरे जितबे ना? जितबे ना? हमरे कर माई बहन के मैं पूछबे हन कि आज हमरे कर बीच माने जे हेमंत सोरेन है मुख्यमंत्री के रूप माने, तोरे पसंद करिया के ना? पसंद करिया? पसंद करिया ना? हाथ अलगाई के तबे जयकारा होना चाहिए ना? जयकारा करবেন सब लोगे भाई। जितना देखा यहाँ माई बहन हाथ, हमरे को युवा साथी, बड़े बुजुर्ग, सब लोगे हाथ उठाई के जयकारा करবেন। करবেন ना? हेमंत सोरेन जिंदाबाद! हेमंत सोरेन जिंदाबाद! हेमंत सोरेन जिंदाबाद! वीर शिबू जिंदाबाद! वीर शिबू जिंदाबाद! कल्पना सोरेन जिंदाबाद! कल्पना सोरेन जिंदाबाद! झारखंड मुक्ति मोर्चा जिंदाबाद! झारखंड मुक्ति मोर्चा जिंदाबाद!